ये आप मन धान ला वापस ट्रैक्टर में काबर रखत हो? तो वो नजदीक लगा लो, बोले। पांच टन धान ह थोड़ा कन ये पतई सूखत हे, खाली का कथे, लेगत ना, ओला नहीं चलाए साहब मन, तब का करबो, साहब सब ला लेके जाबो। पांच कट्टी धान हर ज्यादा सूखा हो गे। कै परसेंट उतरिस हे? 12.5। अच्छा, और बाकी धान ह? ठीक है। बाकी धान ठीक है, हाँ। सिर्फ पांच कट्टी ही हर, हाँ। माने कम है। तो आपके कुछ चार पांच कट्टी कम आथे, तो बाकी ल काबर नहीं बेच दो? तब नहीं बेचन कहत हन साहब, ते कले घर में खाबो। इतका सब ला खाना है। तब। कौन गांव के हो आप मन? ये बगधरी डांड़। तो किसान मन के समस्या, अब शासन की गाइडलाइन तो ठीक है, 14-17 परसेंट लेना है, लेकिन आप ये सोचो कि ये किसान मन कितना मेहनत करके यहाँ धान ल लेके आइन। किसान रुष्ट हो गए हैं प्रबंधन से। यहाँ के जो प्रबंधन है, प्रबंधन अपन जो शासन के गाइडलाइन है, तेमा अडिग है और लेहे बर उमन मना करिन है। तो ये मन सब अपन धान ल फिर वापस ट्रैक्टर में भरत हैं और लेकर के हमन घर जाबो कहत हैं। और ये यहाँ धान अब बेचबे नहीं करन। अब आप का कहत रहा कुछ हो? अब भाई, वो तो चलाबो नहीं करे, तब काज करबो साहब में आइच के। जी, जी। अब भाई, अभी के नहीं है, पानी गिरे में तो सूखा होबेच करथे। हाँ। अब अभी तो लुए हन, चिकन खारे हो ले ही से तब। ठीक। पानी पेंजा में सरवाइच बा थोरे लू रथे। आपके जो कष्ट है, एखर लिए हमन ला भी दुख है।